जो आपके कंटेंट है, वो कुछ कंटेंट आपके जो थिएटर में पहुंचने लायक रही, वो थिएटर तक जाही। वो मूवी वॉलेट जो ऐप रही, ओमे सिर्फ आप ला मोबाइल नंबर डालना है। एमे आपके छत्तीसगढ़ी कंटेंट, जैसे कॉमेडी शो हो गए, छत्तीसगढ़ी पिक्चर हो गए, छत्तीसगढ़ी गाना हो गए, दर्शक तक पेश करे बर हम मूवी वॉलेट के नाम से एक ठो ओटीटी प्लेटफॉर्म बनावत हन। अभ्यास जीवन और विद्यार्थी है हम। जय जोहार संगवारी हो, आप मन the लोक मीडिया देखत हो, मैं हूं तीर साहू। और हमर संग आज है यशवंत बेजंदर जी, बहुत स्वागत है आप। जोहार जी। और कैसे हो आप मन? बढ़िया भैया, आप बताओ, आप मन का स्नेह है, आशीर्वाद है। बने बने? जी बिल्कुल। तो हमन अब छत्तीसगढ़ की जब बात करत हन तो अब गढ़त बढ़त छत्तीसगढ़ जी। फिल्म प्रोडक्शन जी। मैं देखे हूँ अलग अलग माध्यम में आप मन बेलचंदन प्रोडक्शन वाला देखे हूँ, ओकर बाद अउ बातचीत होइस हवय, पता चलिस हवय कि भाई गोल्डन स्पैरो एंटरप्राइजेस जी। बेलचंदन प्रोडक्शंस जी। ये सारा चीज आज कैसे शुरू होत हवय मन ह, का विजन है आप? एमे हमार दो फर्म है भैया, एक गोल्डन स्पैरो एंटरप्राइजेस के नाम से और एक बेलचंदन प्रोडक्शंस के नाम से। तो गोल्डन स्पैरो एंटरप्राइजेस जो है वो मूवी वॉलेट करके एक ओटीटी प्लेटफॉर्म छत्तीसगढ़ के हमर देखैया मन बर लावत है। और एमे आपके छत्तीसगढ़ी कंटेंट, जैसे कॉमेडी शो हो गए, छत्तीसगढ़ी पिक्चर हो गए, छत्तीसगढ़ी गाना हो गए, और भी बहुत सारा वीडियो जो छत्तीसगढ़ के ऊपर रही, ओला हम जनता तक, हमर दर्शक तक पेश करे बर हम मूवी वॉलेट के नाम से एक ठो ओटीटी प्लेटफॉर्म बनावत हन। और बेलचंदन प्रोडक्शंस जो है वो छत्तीसगढ़ी पिक्चर के प्रोडक्शन के ऊपर फोकस करही, और छत्तीसगढ़ी कंटेंट के प्रोडक्शन के ऊपर फोकस करही। जो आपके कंटेंट है, वो कुछ कंटेंट आपके जो थिएटर में पहुंचने लायक रही, वो थिएटर तक जाही, और जो बाकी जो कंटेंट है वो अपन, जैसे ट्रैवल ब्लॉग वगैरह हो गए, वो सब आपके मूवी वॉलेट ऐप में हमन प्रदर्शित करबो। आज तकनीकी युग में अलग अलग माध्यम आत है, इस बीच में मूवी वॉलेट ला लेके जेन थिंकिंग है, कैसे बीजारोपण होथे कि भाई ऐसे होना चाहिए, काबर कि सोचथन ओकर बाद करे बर धरथन। जी, अधिकतर हम देखथन कि जो आज के युग में अभी अपन पास में जो प्रेजेंटली ओटीटी प्लेटफॉर्म अवेलेबल जो भी है, वो या तो सिर्फ ओटीटी तक रह गए है, वेब प्लेटफॉर्म नहीं बना पात है, या तो फिर वो अतका ज्यादा यूजर फ्रेंडली नहीं होय कि हमर जो छोटे वर्ग के जो हमर दर्शक रथे, वो तकनीकी रूप से उतना ज्यादा एडवांस नहीं रहा है कि वो अपन ईमेल आईडी बनाए, ओकर बाद में यूजर नेम डाले, पासवर्ड डाले, तहन ओकर बाद में पेमेंट करे, ओकर बाद में फिर कंटेंट तक पहुंचथे। तो अपन मूवी वॉलेट जो ऐप रही, ओमे सिर्फ आप ला मोबाइल नंबर डालना है, ओटीपी अपन डालना है, और ओकर बाद में आप सीधा पेज के अंदर में लॉगिन हो, ओकर बाद में जो फ्री कंटेंट है आप देख सकते हो, पेड कंटेंट बर आप ला जो भी ओमे नॉमिनल अमाउंट के पेमेंट रही, वो आप पेमेंट करके आप पेड कंटेंट ला देख सकते हो। क्या बात। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक ऐसे जो ओटीटी आत हवय, मूवी वॉलेट नाम ले लेके, तो ये यूजर फ्रेंडली रही, सबले बढ़िया बात तो यही रही। जी। तो ये जेन पूरा पहल हवय जी। एमे गोल्डन स्पैरो एंटरप्राइजेस जी। अउ आपके बेलचंदन प्रोडक्शन हवय, है ना? जी। दो जी। उसके बाद संगम घलोक बनाथे। जी। तो काकर काकर योगदान हवय एमे, या कैसे टीम वर्क हवय? गोल्डन स्पैरो एंटरप्राइजेस जो है, वो मुख्य रूप से मोर जो श्रीमती है केसर नायक, ओकर द्वारा हैंडल करे जाही, और बेलचंदन प्रोडक्शंस के प्रोपराइटर मैं हूँ, और दोनों मिल के एक ओटीटी प्लेटफॉर्म जो अपन बनात हन, ओकर बर काम करबो। एमे से बेलचंदन प्रोडक्शंस के काम, जिसे मैं आप ला बता रहे हूँ कि सिर्फ प्रोडक्शन तक सीमित रही, कंटेंट मैनेजमेंट, कंटेंट ला लोगन तक पहुंचाना, और का कंटेंट डालना है, कैसे डालना है, कौन बेरा में डालना है, कतका दिन कैसे चलाना है, वो जो श्रीमती जी हैं केसर जी, ओकर ऊपर रही। क्या बात है। तो फिर डिजिटल सन हरे आप मन के मूवी वॉलेट। जी, बोल सकते हैं। जी। ठीक बात। आज छत्तीसगढ़ के हमन जब बात करत हन तो डिजिटली अब धीरे धीरे बहुत सारा चीज मन आगे घलो बढ़त हवय, है ना? जी। तो आप मन कैसे टाइप के कंटेंट मन ला लेके बूता करहू आगे चल के? कॉमर्शियली अगर देखा जाए भैया, तो अपन बोल सकथन कि भूखे पेट भजन नहीं होय, तो भजन करे बर पेट भरना भी जरूरी है। तो ओकर बर जो कॉमर्शियल कंटेंट है, पेड कंटेंट है, वो रही। और एकर अलावा जो मुख्य ध्येय अपन मूवी वॉलेट बनाए के है, एमे आज आप देखू तो हमर अब के जो पीढ़ी है, वो आने वाला जो पीढ़ी है, वो धीरे धीरे, धीरे धीरे, जैसे आप मनोज भैया के भूलन the मेज पिक्चर के गाना सुने हो, नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, वो नंदावत जाथे वाकई में। हमर जो पकड़ है, जो हमर जड़ है, वो धीरे धीरे, धीरे धीरे कमजोर होत जात है। हम अपन छत्तीसगढ़ ला भुलात जात हन, हमर परंपरा से, हमर खान पकवान से, रहन सहन से हम ओला भुलात जात हन। तो एक तो जो आपकी कमर्शियल कंटेंट रही, पिक्चर वगैरह हो गया, जो पेड कंटेंट के रूप में आपके पास में रही, ओकर अलावा छत्तीसगढ़ से रिलेटेड जो यहाँ के पर्यटन स्थल हो गए, पर्यटन स्थल के अलावा आपके जो यहाँ के लोक विधा परंपरा है, खान पान है, रहन सहन है, पहनावा ओढ़ावा है, रोटी बेटी प्रथा जो भी है हमारे यहाँ के, तो ओला फ्री कंटेंट के रूप में, ताकि हर आदमी जो अपन आप ला छत्तीसगढ़िया मानथे या छत्तीसगढ़ ला जानना चाहथे, वो ओला फ्री में देख के अपन ज्ञान ला ओमे से बढ़ा सकथे। बहुत सुघर पहल रही है, काबर कि बहुत जरूरी घलोक हवय। तो आज के समय में आप मन जे शहर ले आवत हव, है ना? शहर अउ गांव, जी। कहाँ प्लेटफॉर्म है तो उहू मन ला घलोक स्थान मिलने वाला है? देखो भैया, अगर बात करूं मैं, हाँ, तो मैं हालांकि मूल रूप से दुर्ग जिला के निवासी हूँ, लेकिन मोर बचपन बस्तर, वो समय के बस्तर, अब दंतेवाड़ा जिला हो गए, बस्तर के बैलाडीला क्षेत्र से मैं आया हूँ। वहाँ से मोर पढ़ाई लिखाई, है ना, पापा जी वहाँ सर्विस में रहिस एनएमडीसी में, तो वहाँ से हमन बढ़ के अब यहाँ तक आ हन। तो हम एक छोटे जगह से लेके बड़े जगह सबला देखे हन। तो मोला लगथे कि प्लेटफॉर्म ऐसे नहीं होय कि आप बड़े जगह के लोग ला प्लेटफॉर्म मिली, छोटे जगह के लोगन ला प्लेटफॉर्म नहीं मिले। इम्पोर्टेंस आज के डेट में हर चीज के उतना है। ये है कि कंटेंट में क्वालिटी होना चाहिए, जेला लोग पसंद करें, लोगन बर ज्ञानवर्धक हो, लोगन ला पसंद आए, वैसन कंटेंट अगर हमर तक आही तो हम बिल्कुल ओला प्रदर्शित करबो, चाहे वो छोटे जगह के प्रोड्यूसर लेके आए, चाहे बड़े जगह के प्रोड्यूसर लेके आए, हमर तरफ से ओमे कोई भेदभाव नहीं रहा है। लोगन मन कइसे संपर्क कर सकत हे आप ले? वो कब के ऐसे आवे जो लोगन मन तक जेन बनावत हवन ते पहल हा पहुंच पाही? पहुंचे बर भैया अभी फिलहाल, अगर हमसे संपर्क करे के अगर आप बात करूं हमर मन से, तो संपर्क करे बर हम अब फेसबुक पेज और इंस्टाग्राम पेज के द्वारा जो भी प्रोड्यूसर वगैरह है, वहाँ जाके हमला डायरेक्ट मैसेज कर सकते हैं। वहाँ हमारा मोबाइल नंबर भी दे गए हैं। आप मोबाइल नंबर में डायरेक्ट अगर आप कोई कंटेंट हमारे यहाँ प्रेषित करना चाहते हो, तो आप वो मोबाइल नंबर से डायरेक्ट हमारे से संपर्क कर सकते हो। बाकी एकर वाला जो ऐप है, ऐप ला देखे बर बहुत जल्द एला हम लॉन्च करइया हन गूगल प्ले स्टोर में और एप्पल स्टोर में। ओकर बाद में ये लाइव होही, आप बिल्कुल डाउनलोड करके एकर फोन में इंस्टॉल करके आप आनंद ले सकते हो। और जो वेब प्लेटफॉर्म बोला तो मैं, movieWallet.in, ये हमर आईडी है, जो इंटरनेट यूजर वो रही, ओला आप ओकर थ्रू आप गूगल क्रोम या जो भी वेब ब्राउजर से आप ओला अपन फोन में, लैपटॉप में और आगे चल के ओला आप फायर स्टिक के थ्रू भी धीरे से आप अपन टीवी तक के आप ओला कनेक्ट कर सकते हो। मोला ऐसा लगता है कि छत्तीसगढ़ में अपन तरीका के एक अभिनव पहल हरे है, मतलब ये ओटीटी वाला बात हमन करत हन। जी। देखिए, ओटीटी अभी तक के, मैं ये नहीं बोलूँ कि मैं पहली ओटीटी छत्तीसगढ़ के बनान जात हूँ। ओटीटी अभी तक के बहुत बने भी है। वेब वाला माध्यम। हाँ, ये वेब वाले जो माध्यम है, ये एक नया पहल हमन लेके आत हन, नया जतन हमन करत हन। काबर कि ओटीटी अगर आप देखते हो भैया, तो ओटीटी जो है, अगर आप अपन फोन में इंस्टॉल करत हो और कोई कंटेंट ला देखते हो, तो अधिक से अधिक आप खुद देखो या आपके साथ एक आध झन मितान हो गए, संगवारी हो गए, ओकर साथ मिलके देख सकते हो। अब पारिवारिक रूप से अगर आपके छत्तीसगढ़ी कंटेंट के आप ला आनंद लेना है, तो जाहिर सी बात आप ओला टीवी में, लैपटॉप में कनेक्ट करे लगही। तो टीवी और लैपटॉप में कनेक्ट करे बर, पूरा परिवार के साथ आनंद ले बर कंटेंट के, ओला टेक्निकली ऐसे एडवांस रूप से बनाया जाना चाहिए कि आप कनेक्टिविटी ओकर टीवी से आसान हो जाए। तो ते पाए के हमन वेब प्लेटफॉर्म से आप एचडीएमआई केबल से अपन लैपटॉप ला कनेक्ट करो टीवी से, टीवी में आप ओला कंटेंट ला देख सकते हो। दूसरा वेब, जो फायर स्टिक मैं बोलत हूँ, फायर स्टिक से भविष्य में आप, जैसे जियो फाइबर हो गए, एयरटेल एक्सट्रीम हो गए, ओमे से आप प्ले स्टोर से सीधा अपन आइकॉन आप डाउनलोड कर लो और डाउनलोड करे के बाद में आप टीवी से डायरेक्ट कनेक्ट कर सकते हो अपन रिमोट वगैरह के द्वारा। क्या बात संगवारी हो, तो आप मन जेन हे जाके बहुत जल्दी आने वाला है, तो ओकर से पहले अलग अलग जेन माध्यम में हावय बेलचंदन प्रोडक्शन हा, वोला जाके आप ओमे संपर्क कर सकत हव। और खुदे यशवंत जी जेन हावय फेसबुक में एक्टिविटी जेन रही, तो आप मन, वो अभी के समय में देखत हन कि नवा नवा लइका मन कंटेंट क्रिएटर बनत हवय, है ना, यूट्यूब में और रील, अलग अलग प्लेटफॉर्म में जात हवय। जी। तो इस बीच में वो लइका मन के लिए घलक मन लगत हवय, में संभावना रही। बिल्कुल, देखिए, का है, जैसे मैं बोला, कंटेंट की क्वालिटी होना चाहिए। हाँ। अब काबर हम पारिवारिक रूप से संपर्क करे के कोशिश करत हन, तो सबले पहली चीज है कि आपके कंटेंट में छत्तीसगढ़ी और छत्तीसगढ़ झलकना चाहिए, जेकर से छत्तीसगढ़िया आदमी छत्तीसगढ़ से वो आपसे कनेक्ट कर सके, पहली चीज। दूसरा चीज, ओमे कोई अभद्रता नहीं होना चाहिए। काबर हम पारिवारिक रूप से अप्रोच करे बर, जनता तक पहुंचे के, दर्शक तक पहुंचे के कोशिश करत हन, तो एक पारिवारिक अप्रोच ओमे होना चाहिए, अभद्रता नहीं होना चाहिए। तीसरा, हमर पूरा पूरा कोशिश रही कि जैसे आपके यूट्यूबर्स हो गए और जो कंटेंट डेवलपर्स आज के डेट में हो गए, प्रोड्यूसर्स हो गए, और एकर अलावा आगे चल के हमर एक प्रयत्न घलो चलत है कि हम शॉर्ट मूवी बर भी एक सेक्शन बनाबो। तो शॉर्ट मूवी भी हम, छत्तीसगढ़ी शॉर्ट मूवी, ओला बढ़ावा दे बर भी हम छत्तीसगढ़ी अपन जो ओटीटी प्लेटफॉर्म है मूवी वॉलेट, ओकर बर भी एक सेक्शन रही, जेमे आप शॉर्ट मूवी भी देख सकते हो। तो जो नया जनरेशन है, जो कंटेंट के तरफ आत है, जो अभी तक के फुल फ्लेज में प्रोड्यूसर तक के तो नहीं पहुंच पाते, फीचर फिल्म के प्रोड्यूसर तक के, लेकिन अपन स्तर में कोशिश करत है शॉर्ट मूवी वगैरह बनाए के, तो वो शॉर्ट मूवी बर भी प्रदर्शित करे बर हमन एक प्लेटफॉर्म देबो ओमे। क्या बात है। तो सीधे सीधे हमन केबो कि ऐसे ठीहा जहाँ जी छत्तीसगढ़ ला और छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी और जी। छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया। तो ये जिन तीनों के जिन समावेश रही, वो तमाम जिन हवय सुसज्जित रही, एमे सारा चीज रही। जी। अउ का विजन हवय कि आसपास में छत्तीसगढ़, काबर कि आज कोनो भी कंटेंट ग्लोबल हो जात हवय। जी। कि छत्तीसगढ़िया जमाना कोनो यूएस में हवय, इंग्लैंड में हवय, अलग-अलग जगह पे हवय। तो अउ जेन आप मन के विजन जेन हवय में आगे कंटेंट मन ला नेवता दे के बात करथन हमन। जी, जी। अभी बीच में मैं एक संदर्भ आप लोग बताहूँ, हमारे यहाँ, मैं नाम नहीं लेऊँ, जब मैं बैलाडीला में रहे हूँ, केंद्रीय विद्यालय में पढ़त रहे हूँ, तो हमर सीनियर रहिस एक दीदी, वो आज के डेट में यूएस में सेटल है, मोरे यहाँ छोटे भाई कनाडा में सेटल है। तो छत्तीसगढ़िया मन के वहाँ अपन अपन कम्युनिटी ओमन बना के रखे। और ओकर बर अभी बीच में जो दीदी हैं, ओकर हस्बैंड जो है, पतिदेव जो है, ओला छत्तीसगढ़ शासन द्वारा भी सम्मानित भी करे गए कि आप विदेश में छत्तीसगढ़ियावाद ला आप बढ़ावा देत हो करके, छत्तीसगढ़िया मन ला सकेलत हो, संघेरत हो करके। तो ओकर से भी बात होय रहिस, तो वो मन भी वहाँ अभी कोई प्रोडक्शन के प्लानिंग करत है छत्तीसगढ़िया कंटेंट के, शायद छत्तीसगढ़िया पिक्चर वगैरह भी वो मन बनाए के प्लानिंग वहाँ करत है। तो जरूरी नहीं है कि हम सिर्फ छत्तीसगढ़ या छत्तीसगढ़िया आदमी से ही छत्तीसगढ़ी कंटेंट लेबो, कोई भी कंटेंट जो छत्तीसगढ़ी में हो, हम ओला अपन चैनल तक लाए के कोशिश करबो। और भविष्य में जो प्लानिंग चलत है भैया कि हमर जो, बेसिकली अगर देखा जाए तो छत्तीसगढ़ी भाषा बर सिर्फ ये जो अपन प्रॉब्लम बोलत हन वो नहीं है। प्रॉब्लम आपके हर रीजनल प्रोड्यूसर के लिए या हर रीजनल कंटेंट के लिए परेशानी है। तो ओकर बढ़ावा देने बर अपन पहली फोकस अभी छत्तीसगढ़ के ऊपर है, छत्तीसगढ़िया कंटेंट से, छत्तीसगढ़ी कंटेंट से अभी अपन लॉन्च करत हन। एकर बाद हमर भविष्य के जो स्कोप है, विस्तार के जो योजना है, ओकर हिसाब से हम झारखंड और उड़ीसा और एती आपके सीमावर्ती विदर्भ जो है, हाँ, विदर्भ जो है, छत्तीसगढ़ में अपन आप देखो तो गोंडी भाषा, हल्बी भाषा पर भी अभी तक कोई उचित प्लेटफॉर्म नहीं है। तो वहां के दर्शक मन पर भी हम प्रयास करबो कि मतलब रीजनली हर लैंग्वेज ला हम प्रमोट कर सकन। यानी कि हमन कह सकत हन कि जेने मूवी वॉलेट लोग के हरे। जी। कि ऐसे लोगन मन, जेकर मन तक चीज मन बहुत इजीली पहुंचे नहीं, वहां अपन पहुंचो। जी। लास्ट माइल जेन कनेक्टिविटी की जब हमन बात करथन, जी, जी। तो काबर कि आज क्षेत्रीय जेन भाषा हवय या बोली हवय, कला संस्कृति, सब ला सहेजे के बूता जेन आपके प्लेटफॉर्म करने वाला। आप देखो तो भैया, इंग्लिश बर बोल लो, हिंदी बर बोल लो या साउथ इंडियन लैंग्वेज बर बोल लो, तो बहुत सारा प्लेटफॉर्म अवेलेबल आज भी है। लेकिन अगर हम बात करथन, जैसे हमर जो बोलना चाहिए, जेला एमन दर्जा देथे कि डेवलपिंग स्टेट्स हमन बोले जाथन, तो डेवलपिंग स्टेट के जो लैंग्वेज है, चाहे आप छोटा नागपुरी बोल लो, उड़िया बोल लो आप, आप छत्तीसगढ़ी बोल लो, गोंडी बोल लो, हल्बी बोल लो, एकर बर अभी भी हमर बर कोई बहुत बड़े स्तर में प्लेटफॉर्म खुला नहीं है। आज हम कंटेंट लेके जाबो तो हम कंपटीशन के कारण हम पीछे ढकेल दिए जाबो। हम वहां तक पहुंच नहीं सकन बहुत आसानी से। काबर ओमन ला हमर कंटेंट में ओतका ज्यादा कमर्शियलाइजेशन नहीं दिखे, इनकम नहीं दिखे, तो ओमन जाहिर सी बात है कि सिलेक्शन के टाइम पे ओतका ज्यादा हमन ला बढ़ावा नहीं दे पाए। ठीक बात। तो यूजुअली जेन हवय अभी के समय में कि बहुत सुघर पहल मैं लगे हूँ, काबर कि आज जरूरत हवय कि क्षेत्रीय भाखा ला, कला संस्कृति ला सहेज के रखे, नंदावय झन, वोकर लिए एक बहुत अच्छा पहल है। और एकर से जेन कंटेंट क्रिएटर हवय, वहू मन ला एक अपन दुकान मिलही सामान के लिए, कहे के मतलब कि आज हमन देखत हन कि गांव के सामान बर सी-मार्ट बनत हवय, तो उस टाइप के जेन हवय कि कैसे ठीहा बनत हवय डिजिटली, जहाँ पे लोगन मन अपन सामान ला रख सकत हवय, बेच सकत हवय वाली बात है। अब जाहिर सी बात है भैया, अगर मैं आज कोई चीज लागत लगा के बनात हूँ और मैं वो चीज ला बेच नहीं पाऊँ, तो मैं आगे बढ़े के फिर हिम्मत वो चीज में कैसे करूँ? सही बात। तो लोगन मन ला एकर से जेन है मोरल और एक सपोर्ट जेन होथे, ओकर से एप्रिसिएशन मिलथे, ताकि अउ अच्छा कंटेंट करें। जी। तो बहुत जेन हवय, अउ हमन लगातार अपडेट करबो, काबर कि मूवी वायलेट ला लेके, बेलचंदन प्रोडक्शंस ला लेके और जेन है गोल्डन स्पैरो एंटरप्राइजेस, तो तमाम जानकारी आप मन ला तलोक मीडिया के माध्यम से मिलत रही। ये हमर साथ रहिस हवय यशवंत बेलचंदन जी और हमन बातचीत करे हवन ये सबो ला लेके, तो आप मन जाके जरूर जुड़ो ये प्रोडक्शन के साथ में। और आने वाले समय में आप मन भी, आपके पास भी ऐसे कंटेंट हवय जेकर लिए आप ला अप्रोच करना हवय, तो अलग-अलग माध्यम से ईमेल और सबो के थ्रू हमन मेंशन कर देबो, आप मन कर सकत हो। जी। हाँ।